नशा म टन शराबी दूल्हा चलिस शादी करे बर। दुल्हन ह लड़खड़ात देख तोड़ दिस रिश्ता। दूल्हा ला बना लिस बंधक, 20 लाख रुपया के डिमांड। आज तक आप मन बहुत अकन शादी के बारे म सुने होहू, जिहां सबले पहिली चुलमाटी, ओखर बाद देवतला, ओखर बाद बारात, अउ अंत म लड़की के बिदाई होथे। फेर आज मैं आप मन ला बतात हंव हमर छत्तीसगढ़ के एक अइसन शादी के कहानी, जिहां चुलमाटी, देवतला अउ बारात के बाद दुल्हन के बिदाई के जगह उल्टा दूल्हा ला बंधक बना के रख लिए जाथे, जेखर कारण बनथे स्क्रीन म दिखत दरुहा मन के आन बान अउ शान ए दारू के बाटल ह। बात अइसे हे कि बिलासपुर जिला के कोरमी गांव के रहइया राजू मंडले के शादी बलौदाबाजार जिला के सुनीता नाम के एक लड़की संग तय करे जाथे। रिश्ता तय हो के बाद बिहाव के तैयारी शुरू हो। 27 अप्रैल के लड़का ह दूल्हा बन कसडोल गांव म बारात लेके पहुंचथे। एही बेरा बाराती मन डीजे के धुन म थिरकत थिरकत दुल्हन के घर मेर पहुंच जाथे, जिहां बिहाव के रसम निभाए बर जब दूल्हा ला गाड़ी ले नीचे उतारे गइस, त ओखर गोड़ ह शराब के नशा म लड़खड़ाए लागिस, जेला देख लड़की वाले मन हैरान हो शादी के रसम रोक दिस अउ बाराती मन के स्वागत करे ला छोड़ लड़का पक्ष वाले मन संग हंगामा मचाए लागिस। बताए जात हे कि दूल्हा नशा म अतका ज्यादा मता गे रहिस कि ओ गाड़ी ले उतरे के बाद बिना कोखरो सहारा के सोझ बाय खड़े तक नइ होय सकत रहिस। दूल्हा के हालात के बारे म सुन दुल्हन ह अपन परिवार के आघू शादी करे ले साफ शब्द म मना कर कहिस कि अइसन दरुहा लड़का संग मैं शादी कर अपन जीवन ला बर्बाद नइ करंव। जेखर बाद लड़की वाले मन दूल्हा के गाड़ी के चाबी निकाल लड़का सहित उखर लगभग सात झन रिश्तेदार मन ला लड़की वाले मन बंधक बना चमकाए चिल्लाए लागिस। लड़की द्वारा शादी नइ करे के फैसला सही हे या गलत, आप मन ला का लगथे, कमेंट म जरूर बताहू। दूल्हा के दादा ह बताइस कि हंगामा होय के बाद लड़की वाले मन बैठक कर समाज म बदनामी अउ शादी म होय खर्चा के भरपाई बर लड़का वाले मन में रात भर बहस कर 20 लाख रुपया के डिमांड करे लागिस। फेर बिहनिया होत जइसे तइसे 7 लाख रुपया लाय के बाद सातों झन ला छोड़े के शर्त रख दिस। दूल्हा के दादा के घटना के बारे म का कहिना, एक घा आपो मन ओखरे मुंह ले सुन लव। हमन कल गएन बारात, बारात गएन त करीब वही 7, 7:30 बजे पहुंच गएन। त हाँ, अपन बाजा वाजा लगाए रहेन, नाचेन कूदेन। नाचे कूदे के बाद परघाइन ओमन। अब परघाथे त दूल्हा ल आगे म लाए ल पड़थे। त दूल्हा ला सामने लाइन ना, त दूल्हा थोड़ा सा दारू पिए ले रहिस, नशा म हो गे रहिस। त गाड़ी में उतरे के समय वो थोड़ा लड़खड़ा गे नशा के हालत में। अब ओतका ल ओमन देखिन त बम हो गे। त हाँ, वो अरघनी परघनी कुछ नहीं, टीका मीका लगाथे वो कुछ नहीं, सब ला कैंसिल कर दी। कुछ नहीं करना है। त हाँ, पूरा जितना रिश्तेदार ओकर आए हैं सब, नहीं दन, भगाओ, मार गारी करो, ऐसे दुनिया भर के बात चालू कर दी। अब ऐसे तैसे कुछ नियम नेंग होबे नहीं करी, कुछ नियम नेंग नहीं हुई। त हाँ, रात भर हमर अतेक अतेक खर्चा हो गे, हमर इज्जत खराब हो गे, हैं, हमर नुकसानी दव, हमर नुकसानी दव, 20 लाख रुपया नुकसानी दव, तब तुहला जान देबो। त हाँ, अब हाँ, नहीं तो जाने नहीं दन तुहला। पूरा बराती रोक ली, गाड़ी के चाबी ल खींच ली, गाड़ी के चाबी ल खींच ली। ऐसे तैसे रात भर बातचीत पंच पंचायत टाइप होइस। सुबह हो गे, सुबह भी वो मोहल्ला वाले ल बुला उला के फिर वो पैसा के बात करिस कि 20 लाख दव, 20 लाख दव। अरे तो भैया 20 लाख कथस, हमर तो 20,000 नहीं, कहाँ के 20 लाख ला देबो हम? हैं? एक तो कैसे कर कुरा के गहना गोटी कहीं बेच भांज के तो शादी करत हन, हमन तो नहीं दे सकन, नहीं दे सकन त तुहला जान नहीं दन। हमर वो सवारी गाड़ी लेगे रहेन बुकिंग में दूल्हा के लिए, वो गाड़ी के चाबी ल खींच ली। दूल्हा कहाँ है? दूल्हा उहें अभी बंधक है के, उहें रखे। कतका झन ला उहें रोक के रखे? सात झन है। सात झन ला? का बोलत हे जब सातों झन ला काबर नहीं छोड़त हे? पैसा दे, त मोला भेजे हैं मोर घर। हाँ। वहाँ गए रहे मैं, हाँ। दादा ओकर दूल्हा के, मोला घर भेजे कि तय पैसा लेके आओ। हाँ। अउ 7000 में बात होए हे ना, 7 लाख में। 7 लाख से कम करने नहीं है। हाँ, तो अभी शिकायत करे हो थाना में? हाँ, करे ना। उहे मामला म दुल्हन पक्ष अउ दुल्हन के कहिना हे कि लड़का के परिवार वाले मन शादी के पहिली झूठ बोले रहिस कि लड़का कुछु खाए पिए नहीं, फेर बारात के दिन दुल्हन नशा म अतका ज्यादा चूर रहिस कि ओखर ढंग से खड़े होना तक के मुश्किल हो गे रहिस। जब ना शादी के लिए दरवाजे पे पहुंचे, तब पता चला हम लोग कि वो शराबी है करके। पहले झूठ बोले थे कि हम लोग नहीं पीते खाते हैं करके। मेरे माँ बाप एक एक रुपया पैसा करके शादी के लिए किए, वो मांग मैं मांगना चाहती हूँ उनसे। वो नशे में इतना चूर था कि खड़ा भी नहीं हो पा रहा था, पर्रा भी नहीं पीट पा रहा था। उसके बाद मेरी बहन ने कहा कि भैया, मैं इससे शादी नहीं करूँगी, ऐसे करके। फिर हमने भी उनका समर्थन किया कि ठीक है बहन, हम उससे तेरी शादी नहीं कराएंगे। थाने गए थे हम लोग रिपोर्ट लिखाने और दिए हैं, वो पावती दिए हैं। उनके ऊपर सख्त सख्त कार्रवाई हुआ। बाद म लड़का वाले मन बिलासपुर के सिरगिट्टी थाना, त लड़की वाले मन बलौदा बाजार के कसडोल थाना म शिकायत कर अपन अपन पक्ष रखिस अउ अंत म पुलिस अधिकारी मन दुनों पक्ष ला समझा बुझा मामला ला शांत कर घटना म वैधानिक कार्यवाही करे के बात कही। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।